सर, कार्यक्रम ला लेके, परिचय सम्मेलन ला लेके का बोलहू? ये साहू समाज के परिचय सम्मेलन और पूरा प्रदेश में एक स्थान में, एक जगह में अगर एकर कखरो शुरुआत करे गे, हमर साहू समाज के द्वारा करे गे, जेकर शुरुआत, जेकर आज के समय में एकर महत्व इतना बढ़ गे, एक तो समय के अभाव, एक तो धन के व्यवस्था कमी है, ओला पूरा यहाँ पे हो जाथे। अन्य समाज भी आजकल हर समाज में चालू हो गे परिचय सम्मेलन। एक ऐसे स्थान, एक जगह है जहाँ पूरा प्रदेश भर के युवा साथी जो नया वैवाहिक बंधन में बढ़ना चाहते, परिणय सूत्र में बंधना चाहते, ओके लिए नया अवसर अपन मन पसंद अनुसार। काबर यहाँ पे आए हैं ना, कोई व्यापारी वर्ग से, कोई अधिकारी है, कोई कर्मचारी है, कोई अन्य अन्य क्षेत्र में लगे हुए अपन काम धंधा में, तो मतलब अपन मन पसंद अनुसार एक अच्छा रास्ता मिल जाता है नया जीवन साथी खोजे के। अच्छा ये प्लेटफॉर्म ये कार्यक्रम के माध्यम से मिल जाता है। तो मैं पूरा युवा साथी मन ला बधाई और शुभकामना देता हूँ। सर, अभी एक युवक, साहू समाज के जो युवक हे, ते तोमर बंधु हा ओकर साथ पीड़ित करे हे, ओकर साथ में 2 लाख के पैसा ले हे और 28 लाख पैसा वसूल ले हे, वो विषय में आप का, ओकर साहू समाज ओकर समर्थन नहीं करे? नहीं, देखो, ये तो भाई अपराध हुआ है, तो इसकी जांच हमारी पुलिस प्रशासन कर रही है। निश्चय आज वो अभी जेल में है, तो जो भी जांच है वो हमारे जो पुलिस के अधिकारी है, न्यायिक जांच चल रही है, वो न्याय में जो मिलेगा उसको करेंगे वो लोग। करणी सेना के जो मेन कर्ता धर्ता हे, तेन हा ओकर सपोर्ट में खड़े हे, तो साहू समाज बर, साहू व्यक्ति बर काबर नहीं खड़े होथे साहू? जैसा सामाजिक लोग, हमारे पदाधिकारी प्रमुख लोग का जैसा आदेश होगा, उस ढंग से समाज भी काम करेंगे। अगर वो अपील करही तो आप मन के समर्थन रही? नहीं, बिल्कुल, जैसा अगर समाज, चूंकि मैं भी साहू समाज से हूँ, तो सामाजिक लोग, समाज के पदाधिकारी चिंतित अगर करें किसी भी विषय को लेकर के, तो बिल्कुल हम साहू समाज के साथ रहें। लगातार ऐसा कार्यक्रम होना चाहिए। बिल्कुल, हमेशा होना चाहिए और एक अच्छा संदेश सर्व समाज में, जेकर कारण ऐसा कार्यक्रम में देख करके सर्व समाज एला लागू कर ले, ये नाम से साहू समाज एक बड़े भाई के नाते ऐसा ढंग से बढ़िया। UPSC में ना साहू समाज के लड़के, युवक मन भी टॉप करे हे। देवेश साहू, देखो, वो सवाल कंप्लीट होन दो। त हमर आने वाला पीढ़ी, आने वाला जो युवक मन हे, ज्यादा से ज्यादा ऐसन बड़े बड़े एग्जाम क्वालिफाई करे, एकर बर साहू समाज आप का करे? देखो, अभी पूरा प्रदेश में साहू समाज की संख्या बढ़े और प्रथम स्थान तो देवेश साहू जेन डिप्टी कलेक्टर के रूप में आए हैं। अब मैं व्यक्तिगत रूप से लगातार अभी बेमेतरा में प्रतियोगी परीक्षा में हमारे युवा साथी मन आगू कैसे बढ़ पाए, निःशुल्क कोचिंग सेंटर श्री राम एकेडमी चलात हूँ। वहाँ पे लगभग हजारों की संख्या में छात्र छात्रवृत्ति बढ़िया निःशुल्क रूप से पढ़ाते। अब ऐसे प्रदेश के पहला निःशुल्क कोचिंग सेंटर है, जहाँ पर वर्तमान कलेक्टर साहब से लेकर डीएसपी पूरा अधिकारी मन पढ़ाए जाते हैं कि बहुत बढ़िया ढंग से वहाँ पर पढ़ाई चलात हे बेमेतरा में। जी, जी। धन्यवाद सर।